आज रात बबूथर सिंह दादे रे नखत बना रे धाम री है, सुवा धाम री है। तो सगळा तन मन ऊं दादे री छावली मुनिया बबूथर सिंह जी महाराज री, गुरु निरंजन नाथ बाबा री जिकी टेम रे मांयने धरती रे ऊपर आया, बिण टेम री आ लीला बचावड़ी है। और निरंजन बाबे री फरियाद है कि ई धरती रे ऊपर बाबो जिकी टेम रे मांयने भगवो भेख धारण कर पणा भगवान शंकर रे रूप रे मांयने आया, बिण टेम री आ बात है। कवि लिखे, दिन दूणा दिन दामण रे दिन दिन कलियां नाडी पाण। धिन है नाम नखतेसरो। वाह, वाह। धणी पूरण करे लोका। तारा बिच में चंद्रमा धणी धोरां बिच में दाम। नाम लेवूं नखतेसरो, सिद्ध भगतां रो प्रतिपाल। अरे परणे दाम धणी री नगर पाटोदी रे दादा। अरे गढ़ लूदरणो धणी रो गाम रे। मन ऊं जयकार लगाए, बोलिए गजानंद भगवान की, भभूता सिद्ध महाराज की, गुरु निरंजन नाथ बाबे की, सिद्ध श्री नखत बना की। परम धाम धणी नगर पाटोदी, गढ़ लुदराणो गांव। हाँ, सिद्धपुरी में राव सोलंकी आतू खीमल री माय। इण रे भूमि पर बाबो आविया अर कर सिर पर भगवा भेख है। ई धरती रे ऊपर बाबो निरंजन आया, जिकी टेम री आ लीला बताओड़ी है। और आया कां रे वास्ते होता कि आपां री धरती रे मायने पैणो नाग पैदा हो गयो। बी टेम रे मायने भगवान शंकर रे कने शक्ति गया और शक्ति जार बी टेम तो मन में विचार करियो हो कि आपां विकराल होवड़ा, मुंडे मूं शब्द निकल गयो और भस्मा रो पैणो नाग बन गयो। बाकी शक्ति पाछी शांत होई नी, मन में विचार करियो रे पैणो नुगरो नाग होवे, पैणे रो झाड़ो कोनी, बाकी नागां रो झाड़ो है। और जठे आपां रा मानवी ज्यादा होए नी, बठे आ ज्यादा घातक होए। शक्ति मन में विचार करियो, आपां रा ही तो अंश है। तो शक्ति मन में विचार करियो, अब करां कांई? तो नारद जी महाराज ने जार पूछ्यो कि नारद जी महाराज, थे कीं जाणो? नारद जी महाराज के म्हां जाणां तो, अब म्हे जाणां तो दुनिया ही को जाणे नी। तो कि इयां नहीं, तो के पैणो नाग उपज गयो और बीरो कोई उपाय थां कने है? नारद जी के, ए म्हां कने कोनी। तो? म्हारे कने लड़ावणा, भिड़ावणा, चुगलियां करने, ठोकावणा, ए म्हारे कने काम है। तो के शंकर भगवान है नी डोकरो, अगर हाँ भर दे नी, तो बिल जरूर के हो जे। जण शक्ति जार शंकर भगवान आगे प्रार्थना करी, ने शंकर भगवान वचन दीना कि शक्ति, इयां उबागड़ी तो को होवे नी। थे के तो हणी उतर गयो, इयां को होवे नी। कोई समय आए जणा। तो समय आई, आपां री धरती रे माथे पैणो नाग पैदा होयो, बी टेम रे मायने भगवान शंकर हा जिका निरंजन बाबे रो रूप धारण कर पणा और म्यादल सिंह जी ने द्वारकापुरी रे मायने मिलिया, जठे भगवान द्वारका रो नाथ तपस्या करी। बिण टेम री आ लीला बतावड़ी है और बी बसना रे लारे बाबो निरंजन आयोड़ा है। तो सगळा तन मन हूं एकर धूणे रे श्याम री जयकार जरूर लगाया। बोले धूणे रे श्याम की जय हो।